ಆಚಿ ಮಸಾಲ. ಎಂತ ಅಡಿಗೆಯ ರುಚಿಯಾಗೋ ರಹಸ್ಯವು 20 ರೂಪಾಯಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ವಿಷ್ಣುಂ ಶಶಿವರ್ಣಂ ಚತುರ್ಭುಜಂ ಧ್ಯಾಯೇತ್ ಸರ್ವವಿಘ್ನೋಪಶಾಂತಯೇ. ನಾರಾಯಣಂ ನಮಸ್ಕೃತ್ಯಂ ನರಂ ಚೈವ ನರೋತ್ತಮಂ ದೇವೀಂ ಸರಸ್ವತೀಂ ವ್ಯಾಸಂ ತತೋ ಜಯಮುದೀರಯೇ. ವ್ಯಾಸಂ ವಸಿಷ್ಠನಪ್ತಾರಂ ಶಕ್ತೆ ಸಮುದ್ರಮಕಲ್ಮಷಂ ಪರಾಶರಾತ್ಮಜಂ ವಂದೇ ಶುಕತಾತಂ ತಪೋನಿಧಿಂ. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वविष्णवे. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते. नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे. श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत. युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणम्. स्तुवन्तः कं कमर्यन्तः प्राप्नुयुर्मानवः शुभम्. गोधर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः. किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्. श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमम् स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषस्तरतो स्थितः. तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम्. ध्यायन् स्तुवन्नमस्यंस यजमानस्तमेन च. अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम्. लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिको भवेत्. ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनम्. लोकनाथं महद्भूतं सर्वभूतमहोद्भवम्. एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः. यद्वक्ष्या पुण्डरीकाक्ष सवैरे त्रिन्नरः सदा. परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम्. पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम्. दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययव्यता. यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे. यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये. तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते. विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम्. यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः. ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये. ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः. छन्दो अनुष्ठुप्तता देवो भगवान् देवकीसुतः. अमृतांशोद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः. त्रिसामारुदयं तस्य शान्तिर्दे विनयुज्यते. विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्. अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्. अस्य श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः. श्रीमहाविष्णो परमात्मा श्रीमन्नारायणो देवता. अमृतांशोद्भवो भानुरितिबीजम्. देवकीनन्दनस्रष्टेति शक्तिप्रदाङ्गपाय रक्षोऽभ्यैति नेत्रम्. त्रिसामासामघः सामेति कवचम्. आनन्दं परब्रह्मेति योनिः. ऋतुसुतरशरकाल इति दिग्बन्धः. श्रीविश्वरूप इति ध्यम्. क्षीरोदन्मत्प्रदेशे सुषिमणिविलसत्सैकदैर्मौक्तिकानां मालाकृता